कहिथें, छत्तीसगढ़ के एक गांव म शिवनाथ अउ सुखवंतिन नाव के दुई झन प्रेमी रहिन। दुन्नो एक दूसर ला सच्चा मन ले चाहत रहिन। फेर सुखवंतिन के घर वाला मन उनके प्रेम के खिलाफ रहिन। उन मन दुनों के बीच दीवार खड़ा कर दिन अउ मिलना जुलना बंद करवा दिन। फेर सच्चा प्रेम कहाँ हार मानथे? ले दे के सुखंतिन अउ शिवनाथ के बिहाव बर ओकर भाई मन मान गे। फेर दोनों के सुघर बिहाव हो गे। सुखवंतिन अउ शिवनाथ एक दूसर ले बहुत प्रेम करत रहिन। फेर सुखवंतिन के घर वाला मन शिवनाथ ला अपन दामाद कम, नौकर जइसने रखत रहिन। एक दिन पांचों भाई अपन खेत देखे बर गिन। खेत म पानी भराए रहिस। मेड़ बांधे के कोशिश करिन, फेर पानी रुकत नइ रहे। गुस्सा म ओ मन खेत म खाना पहुंचाए लगे रहिस शिवनाथ ला मार दीन अउ ओकर ऊपर माटी डाल दी। खेत के पानी रुक गे। जब ओमन शाम के घर गिन त ओकर बहिनी पूछिस, ओमन अभी तक काबर नइ आइस? आ जाही, तैं चिंता झन कर। संदेह होइस त सुखवंतिन खेत पहुंचिस। माटी म खोजत खोजत ओकर नजर एक उंगली ऊपर दिखिस। माटी हटाइस त शिवनाथ के देह मिलिस। जियत जियत हमन ला अलग कर दिन, फेर मर के घलो हमर प्रेम अलग नइ होही। हमन पूरा छत्तीसगढ़ म नदी बन के बहिबो। लोक कथा कहिथे, ओही अमर प्रेम के निशानी आय शिवनाथ नदी, जेन आज घलो छत्तीसगढ़ म बहुत हे।